चाची या हो सीता हो आहो सीता हो सपने में बाना रे आवेला होना या हो सीता हो आहो सीता हो सपने में बाना रे आवेला होना कहने की आगे का भइल फल तोड़ खाई गइले बगिया उजाड़ी फल तोड़ खाई रे गइले आदरणीय बड़े भैया अरविंद ब्रकोर से माई सिंह जी है माई इनका ऊपर सही कृपा बनौले रही इनका झोली का भूकंप ना हो दिन दुनी रात चुगुनी इनके कारोबार में वृद्धि बढ़ाए इनको स्वस्थ रखे मस्त रखे बड़ा भाव से कहली फल तोड़ खाई गइले बगिया उजाड़ी हो सीता हो आहो सीता हो या हो सीता हो आहो सीता हो
रखा है सुंदरी बहुत ही जल्दी श्री रामचंद्र जी है कहली की सुना मानवा में धीरज धारा कुछ दिन सबरी करा आहो सीता हो लखन सा